संगवारी हो, पूरा माहौल बन चुके हे, देख सकते हो, पूरा गांव वाले मन देखे बर आ गे, ओती देखो। वो दे, गांव वाले हे, गांव वाले। हमन पहुंच चुके हैं अपन लोकेशन में। कहाँ पहुंचे जी? आदि योगी। कहाँ पहुंचे हैं? आदि योगी। तो चलो दर्शन करेंगे। चलो। चलो। संगवारी हो, जो स्टैचू है ना, भगवान के जो मूर्ति है, वो ना कोई सीमेंट उमेंट, पत्थर वत्थर के नो हे, पूरा ना स्टील, यानी कि पूरा लोहा से बने हुए, वेल्डिंग कर करके बनाए हे, देख सकते हो। खेरथा बाजार में टीचर हूँ। हाँ। और एती दर्शन तो होथे, साथ साथ ही टीम ला देखे छत्तीसगढ़ में बड़ा खुशी होइस। हम स्पेशल आपसे मिले के। अब कहाँ के मन, कहाँ के मिले आज बताओ। जय जोहार। जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। ओ रास्ते पर, ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उठ के दिल छोड़। तो संगवारी हो, अतना दिन में पहली बार अतना गड्ढा पानी में नहात हन, मस्त एकदम टंकी में नहात हन, बोर पानी, गरम गरम। हाँ। मजा आ गया। क्या गहरा है? बहुत गहरा है। हो गया, हो गया, हो गया। तो संगवारी हो, हमर मन के ना एक ठो जो गाड़ी है ना छोटे वाला, वो खराब हो गए है, ओला सब झन मिलके धक्का मारत हे। आप मन ला दिखाए के कोशिश करथन हमन ह। अबे सिलेंडर भी खाली हो गए, सिलेंडर के भी जुगाड़ में लगे हुए हैं, है ना। आज खाना लेट बनही, ऐसे बोलत हे भैया ह। तो संगवारी हो, ये वाला गाड़ी हमन मन के खराब हो गए है, देख सकते हो। अउ धक्का मारत हे सबके सब मिलके, लेकिन गाड़ी ला यार पीछे से धक्का मारे जाथे, आगे से मारत हे। ऐसे का? चलो चलो भैया, जोर लगा खैसा। चलो। भैंसा। अरे थोड़ा हो गया, हो गया। जोर लगा के चलो, चलो भैया, चलन दो। ड्राइवर बैठा ही नहीं क्या? संगवारी हो, पूरा माहौल बन चुके हे, देख सकते हो, पूरा गांव वाले मन देखे बर आ गे, ओती देखो। वो दे, गांव वाले हे, गांव वाले। साइड में जा, साइड में जा, छोटू। बोलबे का, बोलबे, बोलबे का? भाषा। लोग ला कइसे बुलाबे? जैसे ट्रेन में बोलथे, "खाना, खाना, खाना," तो खाना, खाना, खाना। दाई, एती खाना नहीं कहा है। कइसे बोलबे? कइसे बुलाबे, कइसे? नहीं, अपन हिंदी भाषा बोलेंगे ना, समझ वो। हिंदी भाषा कोई समझ ही नहीं, तोर कस्टमर ही नहीं आही, कइसे करबे? हैं? तो अपन बोलेंगे। चिकन करी बोलथे, इसने बोलथे। हाँ। का बोलेंगे? अंडा करी, अंडा। इल्ले, इल्ले बोलबे तब आही, नहीं आए। ना चढ़ चुके हैं, देख सकते हो गाड़ी में, अब तुरंत स्टार्ट होही विजय अन्ना। अब तुरंत चलो, धक्का मारो भाई। चलो, चलो, चलो। चलो भैया, बोली तब मारना है ना, पहले ही मत मार दो, नहीं तो बस में जाके ठोका। एक बार फिर से हमन निकल चुके हैं, नहा धो के, खा पी के, नाश्ता वास्ता करके अपन सफर में। और देख सकते हो संगवारी, ये तरफ के नजारा जो है, बहुत प्यारा से धान लगे हे, वो तरफ केला लगे हे, एकदम जबरदस्त तरीके हे, गांव वाला एरिया मस्त। और ये देखो नजारा है जबरदस्त। और आज मस्त का सब्जी बनाबे आज का? आज बनाबो हम, भाटा भर मत बनाबे भाई, खजवा खजवा पागल हो गए, माँ कसम। भाटा नहीं खान यार। भाटा मत बनाबे भाई। भाटा नहीं खाना। इतना इचिंग होथे मोला, एलर्जी है। एक दिन शुरू दिन खा दे ना। अंडा करी बनाबो। ना, नहीं, नहीं यार। यात्रा में, भगवान के यात्रा में निकले अरे अंडा करी भैया, अंडा करी बोले तो मतलब अंडा नहीं होता है उसके तो क्या है, क्या होता है? वो भी एक आलू और इसका ये होता है। हाँ, हाँ, वो वाला चलेगा, वो चलेगा, दौड़ेगा। हाँ। वो बना देगा। और इधर अभी विजय अन्ना गाड़ी चला रहे अपना। तो कहाँ जाथन संगवारी? आदि योगी। आदि योगी। अभी कुरकुला भजिया अपन कढ़ी में भजिया वाला, अपन हमर छत्तीसगढ़ में खाता वाला नहीं का, बेसन वाला। बेसन वाला। वो वाला बनाबे, मस्त। हाँ। देख ले, धोखा पत्ता होही, धोखा पत्ता नहीं हुआ, ये नहीं होना चाहिए। हाँ, खजवाना नहीं चाहिए। हाँ, खजवाना नहीं चाहिए। है ना? हाँ। नहीं तो संगवारी वो गाली दी है मला। हाँ। तो चलो संगवारी हो, अब क्योंकि गाड़ी है, अब सीधा अभी बजत हे 7:30। तो के बजे तक के रुकना है खाना बनाए बर? 10 बजे तक? भैया, हाँ, 10 बजे। 10-11 बजे तक, है नी? 10-11 बजे रुकना। चलो संगवारी हो, 10-11 बजे रुकबो, खाना वाना बनाबो। कैसे भाई? हाँ। है ना? तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं अपन लोकेशन में। कहाँ पहुंचे जी? आदि योगी। कहाँ पहुंचे हैं? आदि योगी। तो चलो दर्शन करेंगे। चलो। चलो। बोलो हर हर महादेव। चले? चले। जल्दी चलो भैया। तो संगवारी हो, सब झन उत्साहित हे आदि योगी के पास जाके दर्शन करके, सब झन फोटो वीडियो बनाए बर अउ दर्शन करे बर, है ना? तो चलो संगवारी हो, बाहर निकलथन, हमर गाड़ी पार्किंग में जात हे। अउ इतना सारा गाड़ी हे संगवारी हो, हाँ, इतना ज्यादा, इतना सारा बस हे, मतलब देख के पता कर सकथन कि कितना लोग आए हैं यहाँ देखे बर। संगवारी हो, फाइनली हमन ह आदि योगी पहुंच चुके हन। अउ हमर बस यहाँ पे खड़ा हो गई है, देख सकते हो इतना भीड़ है, पूरा जगह जगह बस खड़े। अउ बस मन ला इसे सजाथे ना संगवारी हो, यहाँ आप मन ला दिखात हूँ मैं, यहाँ देख सकते हो एकदम स्पेशल सजाथे बस ला। सब बस सजे, हमर बस ऐसे सिंपल है। यहाँ सब आके चले गए हैं और दर्शन बर सब चले गए हैं। हमन बचेन, हमर टीम अभी निकले नहीं है, ओकर वजह से हमन खड़े हवन। हमन निकली सब झन, तब फिर जाबो संगवारी हो। अउ ओती बर खाना वाना बने के चालू हो चुके हैं, देख सकते हो। संगवारी हो, हमन उतर चुके हैं बस से, अउ एकर मन के ओती बर आगी वागी रखा है, तेल खुंदहू त गोड़ जर जही संगवारी हो। अउ एती उतरत हे, अउ ए तरफ पूरा देखो संगवारी, का पेड़ है? नारियल नो है, नारियल नो है संगवारी हो, का चीज के पेड़ है आप मन बताहू कमेंट करके। अउ ये दे सब झन उतरत हे, अभी हमन चार झन उतरे हन। मितेश भाई धरे हो, एदे छोड़े रे। दादू पादू तको अभी ये आगी ल खूंद दे रहिस हे, अभी चट ले जरे रहतिस गोड़ ह। त चलो संगवारी, अब जाथन आदि योगी एकदम मेकअप करके उतरे हो। हाँ, पिरा रहा है यार, नाक में डुंटा हो गया संगवारी हो। ते काबर मारे से तोर जीजा के नाक ला? अब ये रात कन के मोले दे में ला ठोके ते पिरावा सोच फूल नीचे देखो, सामने, सामने। त संगवारी हो, जस्ट हमन सामने में ही देखत हन आदि योगी भगवान। संगवारी हो, आज तक हमन मोबाइल में ही देखत आहन, ओला आज एकदम सामने इतना दूर से देखत हन। सामने इतना सुकून, मतलब सामने है लेकिन इतना दूर हन। अउ अभी सामने जात हन, तेकर लिए एक्साइटमेंट एकदम ज्यादा है। इतना सुकून है देखे से, कितना राहत मिलत, लेकिन देखना। दिखात हन संगवारी हो। ओला आज हमन सामने से ये देखो, अभी थोड़ा सा दूर में है, हमन जात हन अभी चलत चलत। चलो सामने जाके फिर आप मन देखो पीछे के पहाड़ के, बाप रे जबरदस्त यार, एक नंबर है ना। हाँ देखो संगवारी हो, अब दर्शक मन के भीड़। जो आदि योगी के ना, जो भगवान शंकर भगवान के जो स्टैचू है, ओकर आजू बाजू के आप मन ला व्यूज दिखा, जबरदस्त। ये देखो, पूरा दूर दूर तक के ना मैदान है ना, है ना? वाह, मस्त। चलो, पास बहुत पहुंचने वाला ना हमन, जस्ट चलथन ने। अउ देख सकथो आप मन ह, बिल्कुल ही जबरदस्त नज़ारा है, एकदम ही ज़्यादा पूरा। अउ आइट साइड के जो व्यूज़ है वो तो बहुत ही ज़्यादा प्यारा है। पूरा देख सकथो जंगल अउ पहाड़ से घिरे हुए है। वाह, शब्द नहीं है संगवारी हो। ये फाइनली एकदम पास पहुंच चुके हैं। अब हमन जी भर के निहारे हन भगवान शिव शंभू ला, जो कि योग मुद्रा में बैठे हुए हैं। एकरे सेती एकर नाम पड़े हे योगी, का बोलथे, आदि योगी। देख सकथो, बहुत ही प्यारा संगवारी हो, एकदम जबरदस्त। कहाँ? ओती कहाँ जाथो जी? अच्छा, परिक्रमा करना है का? संगवारी हो, एक बार परिक्रमा कर लेथन। पूरा ऊपर के भी सीमेंट के है, देख पूरा। हाँ, पूरा हरे। संगवारी हो, जो स्टैचू है ना, भगवान के जो मूर्ति है, वो ना कोई सीमेंट उमेंट, पत्थर वत्थर के नो है, पूरा ना स्टील, यानी कि पूरा लोहा से बने हुए, वेल्डिंग कर करके बनाया है, देख सकते हो आप। ये देखो, अब हमन अभी करत हन परिक्रमा, ओकर बाद फिर फोटो वोटो खिंचाबो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला मैं बता देत हूँ, आज अइसे टांग के देखा ना, तब भी इतना नहीं दिखत हे, मतलब सामने आ गए हैं। सामने दूर से अच्छा दिखत रही। एक चीज और बताता हूँ, रुद्राक्ष के माला हर पूरा असली रुद्राक्ष हरे संगवारी हो। लेकिन ये ना पूरा असली वाला रुद्राक्ष, और पूरा इतना सारा कई लाखों लाख रुद्राक्ष के माला हरे। यह देख सकते हो आप मन। है, बहुत और पूरा कई मोटा से पहने हुए हैं, पहनाए हुए हैं, एकदम अद्भुत नजारा है संगवारी हो। अमन, ओकर ए जैसे उंगली बराबर ना, उंगली बराबर। ए कहाँ रही दीदी? ए हा, उहे वाला होही कुछ। नांग बगे में पानी वानी आत होही का? तो आदि योगी के महादेव के जो मूर्ति हे, ओकर जस्ट नीचे में एक ठो शिवलिंग भी हे, देख सकते हो, जेकर अभी हमन दर्शन करे बर जात हन, अगर हो जाए तो ठीक है। तो संगवारी, आ गेस ओती ले घूम के, अब खाए बर तको बैठ गेस, अब ब्लॉग चालू करे बर भुला गेस। पहले पेट पूजा, फिर काम दूजा। तो संगवारी, आ गेस ओती ले घूम के, अब खाए बर तको बैठ गेस, अब ब्लॉग चालू करे बर भुला गेस। पहले पेट पूजा, फिर काम दूजा। संगवारी, हमन सब झन बैठ के खात हन खाना। एदे भांचा आइसक्रीम खावत हे, पानी में बोर बोर के, एदे, है ना जी? अउ आज के सब्जी संगवारी, दाल, आलू गोभी, अचार। हाँ, है ना, लेकिन पूरा छट गया है, पूरा छटा गया है। हमन आलू बटाना भात खात हन। आलू बटाना रस। अरे, बटाना भी है। सब्जी बने संगवारी हो। बटाना भी है? बटाना और आलू बटाना गोभी। अच्छा, त मैं आलू गोभी वाला ले हूँ, तुमन आलू बटाना वाला ले हो। हमला गोभी मिलिस हे नहीं। का नहीं मिलिस हे? वो खोजते त मिल जाती। अउ आज के दिन में ना पूजा हो गए पूरा सुस्त। हाँ संगवारी हो, पूजा ला आज थोड़ा सा ना वीकनेस लगत हे, काबर कि आज थोड़ा सा ओला तबीयत सही नहीं लगत थोड़ा सा, एकर सेती मुड़ ला धर के नहीं बैठे वो लइका। उल्टी हो गए ना, तेकरे सेती हरे ज्यादा लगे। ते उल्टी नहीं गे, तेकर सेती ताय अउ का है, है नहीं जी? हमन खुद उल्टा है ना पूरा। त उल्टा है तेकर सेती हरे अउ का। ये देख, एमन सीधा आवा, सीधा सीधा बस वाला मन। संगवारी हो, ये वाला बस में ना हमर छत्तीसगढ़ के मन आए हे, अउ मस्त सिस्टमेटिक तरीका से आत हे, पूरा एकदम घूमत घामत। खुद प्लान करे। खुद प्लान करे हे, मस्त बस में, स्लीपर बस में आए हे, एकदम सुतत सुतत आए हे। हाँ। हाँ, मस्त खाना वाना खा के मैं रील बनात रहे ना, वो भी हमन ला भैया मन मिल गए जो कि हमर छत्तीसगढ़ से हे। भैया मन कहाँ से हो आप मन बताओ? हम लोग देवरी बंगला से हैं सर। और आप भैया? छत्तीसगढ़। देवरी बंगला। अच्छा, सब लोग एक ही जगह से हो? एक ही जगह से। अच्छा, भैया लोग संगवारी हो, मतलब भैया मन ना, पूरा एकर मन के टीम आहे एक ठो बस में, ये देखो ये वाला बस में पूरा स्लीपर कोच हरे, है ना भैया? जी। अउ भैया मन सब तरफ से भ्रमण करत, अभी एमन ए तरफ से आथे, उल्टा हमन ह तिरुपति पहली गे हन, एमन लास्ट में जाही, है ना भैया? तिरुपति लास्ट। हाँ, चलो, तब कहाँ जाबो हमन? गुरुदेव के जान ब्लॉक रहो। बस में सफर करके आना जाना करा। हाँ, जाने के सब। अरे वो हमन घूमत घूमत आए रहेन आदि योगी, हमार बाकी के सफर हो के पूरा, अब एती बर पूरा करे बर आए रहेन, त हमर छत्तीसगढ़ से अतरा झन मन मिले हमन ला। बहुत बहुत धन्यवाद दीदी। आप मन कहाँ से हो? हमन रायपुर से होके नागपुर, मतलब बालोद जिला से आन। रायपुर में रहथन, नागपुर से होके आन हमन। बालोद जिला से आन। अच्छा। हमर गाँव डौंडी लोहारा हरे। वाह। ये आदि योगी जो है ना, हाँ। हमन जीवन में सपना में देखत रहेन कि काला होथे। हाँ। पिक्चर में देखन, तो हमला एक बार मालूम चलिस कि वाजी में पवित्र जगह है। हम तो चाहत हन कि हमर सब परिवार बढ़िया सुख समृद्धि रहे। हाँ। और जीवन से कामना करथन कि ऐसन जगह हमर सब परिवार आए और सब लोग देखे। और हमन सब भाई बहनी मन कहत हन कि ऐसन मौका हमेशा अपन नहीं आए। नहीं आए, नहीं आए, सही बोले, नहीं आए। पूरा परिवार ला लेके हमन आन तो जाके बताबो कि ऐसन जगह होथे दीदी, हाँ। वो जगह देख के सब कुछ सब ही। तो मैं कहा तो सब परिवार दीदी मन हाँ बताए कि जगह हा पवित्र जगह करके। तो बाकी मैं अब दीदी मन बताओ। हाँ, बताओ, कैसे लगिस यहाँ आके? मैं झरना निषाद झोला से, भगवानी मोर समधी है। अच्छा। दोनों कोई लेके दोस्त बरोबर रहता। हाँ। और मस्त जब भी घूमे ल जाथे ते मस्त लाथे संग में और मस्त घुमाथे। और इसी कारण धन्यवाद। चलो, आप बोलते रहो। अच्छा लगिस। तो संगवारी हो, सबले बड़े बात हमन यहाँ आए हन और हमन 7 दिन, 8 दिन, 9 दिन हो गए हमन ला, लेकिन ना एकदम कोई छत्तीसगढ़िया नहीं मिलिस। हमर कोनो खुद के, हमन कोनो सगा, हमर कोनो हमर मतलब परिवार नहीं, ऐसे टाइप के लगत रहिस, लेकिन जब मिलिस ना भैया मन, अंकल मन, तो ऐसे लगिस कि वाकई में हमर छत्तीसगढ़िया आदमी मिलथे ना, तो एकदम घर परिवार टाइप के लगथे। और वो खुशी एक अलग खुशी होथे। अलग खुशी हमन ला मिलिस ते मिलिस, एमन भी बहुत खुश हे, एमन भी बहुत खुश हे। ऐसे लगिस कि हमन कोई अपने पर मिलथे दीदी, हाँ, तो लगथे कि अरे बाप रे, हमर भाई आए हे। हाँ। तो उतना समय ना खुशी ना डबल हो जाथे। बहुत टाइम से बोलत ना कि अच्छा लगिस, अच्छा लगिस मिल के करके। वही खुशी हमन ला। सबले बढ़िया, सबले बढ़िया। बोलो दंतेश्वरी मैया की जय। डोंगरगढ़ माँ बमलेश्वरी मैया की जय। ये हमर देवी देवता के नाम हरे और एक देवी देवता के नाम से निकलथन और बने बने निपटथे भाई। जय। शंकर भगवान की जय। योगी आदिनाथ की जय। जैसे मैं बोले रहेंव ना संगवारी हो कि एक वीडियो में ही देखे रहेन ना, वो आज साक्षात सामने में देखे, वैसे ही भैया बोलथे, सेम मैं जैसे बोले वैसे भैया बोलथे। हम सपना में देखत रहेन, अब आज 10 साल पहले सपना में आ रहिस कि आदि ओदि भगवान पहाड़ में है, लेकिन पहाड़ में नहीं है, वो हमर सामने में है। और दर्शन होए, जय भगवान आदिवादी हमर शरण में हो जाए, हम पवित्र हो जाए। सब। अच्छा। चलो सर, आप मन भी अपन कुछ एक्सपीरियंस दो। खेरथा बाजार में टीचर हूँ। हाँ। और एती दर्शन तो होथे, साथ साथ एक टीम ला देखे छत्तीसगढ़ में बड़ा खुशी होइस। हम स्पेशल आपसे मिले के और देश प्रदेश ला, हमर देश ला देखे के मौका मिलिस। हाँ। ये सबसे अच्छा बात है कि भिन्न भिन्न प्रकार के हम यहाँ रहथन बसथन और ऐसे मौका मिलिस कि हम ये दूसरा प्रदेश दूसर प्रदेश में भी आके हम छत्तीसगढ़िया मन मौका मिलिस। अब बहुत बड़ी बात ये है। और निश्चित भविष्य में भी कहाँ के रहने वाला, कहाँ आके मिलेन? छत्तीसगढ़ में एक भी बार नहीं मिले हो। अब कहाँ के मन, कहाँ आके मिलेन, आज बताओ। जय जोहार। जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। बमलेश्वरी मैया की जय। राजा बमलेश्वरी मैया की जय। मजा आ गए, अच्छा लगिस। अगर मौका मिली तो रही, आज शाम के फिर बैठो और भात संग चटनी सरकाओ। हाँ। चटनी सरकाओ भैया। हाँ, हाँ, हाँ भैया। संगवारी हो, फाइनली हमर मन के ना आदि योगी वाला घूम के पूरा निकल गए यहाँ से। अउ जात हन, अब हमन बस में बैठत हन। चल जी, चलो। अब अउ बाकी संगवारी मन ह पछवा हे आही। कैसे जी? त संगवारी हो, हमर मन के गाड़ी पंचर हो गे रहिसे। त गाड़ी पंचर होके बनत ले हमन ह बइठे रहेन एती बर सबो झन गोठियावत, अउ एती बर खाना तको बन गे हे। चाय वाय तको पी डरे ना। अउ गाड़ी के पंचर बनत ले हमन पूरा यही पूरा बिता देन अतना बेर ले, 1-1.5 घंटा ला बइठे बइठे। अउ वो तरफ खाना भी बन के रेडी हो गे, गाड़ी भी बन के रेडी हो गे, तो हो सकथे तो अब खाना खा के, मोला लगथे खाना वाना खवा के ही लेगी अब। काबर 10 बज गे ना। काबर कि अब थोड़ी ना एक बार अउ कोई मेर खाना खाए बर। नहीं, नहीं, अब खाना वाना खाएंगे। अब खाना वाना खाबो, ओकर बाद फिर रात भर फिर सेकाबो। सेकाबो। सही तो बोला तो तब काय। फिर से सेकाबो। नहीं, संगवारी आज खाना खाएन त वीडियो नहीं बनाएन ना। ओ रास्ते पर, ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उसके दिल छोड़। वो भाजी बता तू। परदेसिया बाबू, डारे मोला जादू।